एक बार फिर से लेके आ गए हूँ आप मन बर छत्तीसगढ़ी ताल तबला ट्यूटोरियल। तो आज हमर ताल हवे, आज हमर चर्चा के विषय हवे जुन्ना लग्गी, जेन हमर पारंपरिक धरोहर गीत मन म जेन लग्गी लगत रहिस, जुन्ना लग्गी जेला बोले जाथे ओला। अब लग्गी मतलब अभी के जेन नया लग्गी आए हे तेन थोड़ा भोजपुरी स्टाइल म बजथे, लेकिन हमर जेन सियान मन बजात रहिस, हमर पुराना पुरखा के जेन गीत रहिस हे, ओमन म जेन बजत रहिस हे, ओ ताल के बारे म बताहूँ आप ला। अब एकर जेन ठेका हे, मुख्य ठेका, मुख्य ठेका कुछ ए प्रकार से हे। धा तिनक धिन, धा तिनक धिन, धा तिनक धिन, धा तिनक धिन। अब धा तिन नग धिन, अतकेच ला बजाबो जब स्पीड म, त ये कुछ ऐसे बजही, धा तिनक धिन, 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 धा तिनक धिन। अब एकर शुरुआत के बात करथन, तो शुरुआत कुछ ए प्रकार से होथे एकर। दो बार हम बजाबो धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट। एला बजा के देखात हूँ आप ला। धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट। अभी स्पीड म बजाबो त कइसे बाजही? धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट धिन्ना तिरकिट तिन्ना तिरकिट ता धिन ता धिन ता ता धा तिना धिन धा तिना धिन धा तिना धिन धा तिना धिन। तो देख डाले हो संगवारी हो, अब एला आप मन ह अपन जो स्थानीय भाषा म का बोलथव तेला त नइ जानव, शायद एला लंगड़ी ताल बोलथे या कई ठो अलग-अलग प्रकार से नाम लेथे एखर, ओला नइ जानव। लेकिन इही रहिस हमर जुन्ना लग्गी। ए कई ठन गाना मन म बजे हे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलश कटे। अहो मन भजो गणपति गणराज कुमति कलश कटे। जतका पुराना हमर धरोहर के गीत रहिस, सब म बजे हे ताल ह। अउ मोर बहुत झन भाई मन ह बोलत रहिस हे कि ए गाना के वीडियो म बनाओ। अउ मोर बहुत सारा शॉर्ट्स भी डले हे, जेन म ए ताल ल मैं बजाए हव। तो संगवारी मन के कमेंट लगातार आत रहिस हे कि आप एमा वीडियो बना के डालो, वीडियो बना के डालो, तो मैं वीडियो डाल रहे हूँ। अउ कुछ दिन बाद मैं डालने वाला हूँ संगवारी हो लूप। लूप मतलब ऐसे है कि ओमा जेन हमर ऑक्टोपैड प्लेयर, पैड बजाथे तेन भाई मन बर एक ठो लूप रही, जेन ला मैं लगातार बजात जाहूँ 2 मिनट 3 मिनट तक कोई भी ताल ला, जस ताल हो गए, डिस्को हो गए, ओमा का है, ओमन ला प्रैक्टिस करत बनही अपन जेन पैड है तेन ला बजा बजा के देखत रही। तो संगवारी हो, अउ कई झन भाई मन बोलथव मोला कि एखर जेन ताल के बोल हे, एला जेन स्क्रीन म देखाओ। तो स्क्रीन म देखाए से अच्छा मैं का करथव, ओला डिस्क्रिप्शन म लिखे रहिथव। आप डिस्क्रिप्शन म जाके आराम से ओला देख के ओमे ले कॉपी कर सकत हो संगवारी हो। तो ये रहिस हमर आज के जुन्ना लग्गी ताल के बोल, ओकर ऊपर चर्चा। अउ एमा अउ विशेष चर्चा करबो आगे के वीडियो मन म। तब तक हमर से बने रहिहू अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। अउ लगातार एमा वीडियो आत रही संगवारी हो, थोड़ा बहुत एक आध दो दिन गैप हो जाथे तो ओला इग्नोर कर दो। तब तक के लिए जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़ संगवारी।